नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज बड़े भरनी मंत्र दहा, जेन भाई ला सिद्ध करना हे, मैं विधि बताहां तइसने करबे, वो मंत्र सिद्ध हो जाही। एक ठा नरियर, एक ठा बंगला पान, दू ठा सुपारी, दू ठा लौंग लैची, बंदन, चूड़ी पाठ, अगरबत्ती, अतना सामान लगही। अब ओकर मंत्र सुन। बांटे म बोए बांटे करेलिया, फूट गे दू दू पान, नींदत कोड़त तुमन फूटय भय का। सोने के कलसा रूप के धारी, धरती म देबे मिलान, धरती म बिख भरबे माता, पाए म देबे मिलान, पाए म बिख भरबे माता, घुटना म देबे मिलान, घुटना म बिख भरबे माता, पिर्री म देबे मिलान, पिर्री म बिख भरबे माता, माड़ी म देबे मिलान, माड़ी म बिख भरबे माता, जांग म देबे मिलान, जांग म बिख भरबे माता, कनिहा म देबे मिलान, कनिहा म बिख भरबे माता, पेट म देबे मिलान, पेट म बिख भरबे माता, छाती म देबे मिलान, छाती म बिख भरबे माता, भुजा म देबे मिलान, भुजा म बिख भरबे माता, टेटवा म देबे मिलान, टेटवा म बिख भरबे माता, मुंह म देबे मिलान, मुंह म बिख भरबे माता, नाक म देबे मिलान, नाक म बिख भरबे माता, आँखी म देबे मिलान, आँखी म बिख भरबे माता, माथा म देबे मिलान, माथा म बिख भरबे माता, मुड़ी म देबे मिलान, मुड़ी म बिख भरबे माता, मोर भरे मोर गुरु भरे महादेव पार्वती के भरे, मोर भरे से बिखे बिखे भरनी भरा जा। दोस्तों, ये मंत्र बड़े भरनी हे। जेन टुनही नइ बफलत हे, त इही मंत्र ल पढ़ के ओला सुना, वो तुरंत बफले के चालू हो जही, नाम बता के चालू हो जही। मैं विधि बताहां तइसने करबे, वो मंत्र सिद्ध हो जही। दोस्तों, अब ओकर दूसरा मंत्र सुन। जय चांदागढ़ बड़ादेव गांव के ठाकुर देव, प्रथम भारम मातंगिनी, पूर्वी भारम सरस्वती, शारदा, शीतला, सुमला देवी को भारम, बिमलपुर बिमलाई, सम्मलपुर समलाई को भरा, रतनपुर महामाई, डोंगरगढ़ बमलाई को भरा, करो कमन छक विद्या भरा, निमुआ भरा, चौर भरा, बंगला पान भरा, नरियर सुपारी नमन हरदी को भरा, मोर भरे मोर गुरु भरे, महादेव पार्वती के भरे, मोर भरे से बिखे बिखे भरनी भरा जा। दोस्तों, ओकर दूसरा भाग हे। जय माँ काली।